संपत के नाती मर गे। कइसे निपोर गोठियात हस? माँ कसम सही मर गे, निकालतेच होही, चला। फेर कइसे मर गे रे? कइसे आदमी हस तैं, बिचारा काठी माठी म जाय ल छोड़ के कइसे मर गे कहिथस? एको कनी लाज सरम लगथे? चल निपोर। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। फेर कइसे हो गे हे गा? ए टूरा ह प्रेमिन टूरी ला पसंद करत रहिस, अउ वो टूरी ह तिहार के दिन राखी बांध दिस, तहाँ ले बढ़िया टूरा ह जाके लटक गे। बहुत गलत करिस गा ए लइका ह, अइसना काबर करे? कइसे करबे गा, आजकल के लइका मन ला कोन समझाय? एहू टूरी हव कह दितिस त का होतिस? ए दे आखिर मर गे ना बिचारा ह। काल ह सब ल पी लेथे रे मोर भाई, ककरो टारी ले नइ करय। गोल घुमा के रख दे। अपन गोत्र के नाम ले ले, अपन पांच पुरखा के नाम ले ले, आत्मा ह परमात्मा तीर गे हे, ओखर नाम ले ले, बेल पत्ता चढ़ा दे, अक्षत पुष्प लेके जल छीट दे। या, बइहा गे हस का? तैं एला कइसे छुअत टमड़त हस? मैं का करे हंव? ये खुदे हालत हे ना डोलत हे। चुप रे, सोज बैरी तैं ह। ले पाँव पर ले अउ चलो। जेन अच्छा आदमी रहिथे ना गुरुजी, ओही ल पहिली लेगथे भगवान ह। एहू भगवान के लीला भारी अजब गजब हे गा। फेर भारी टाइम करथे मन ह, एक आध दू घंटा कोनो पिंडा परा। जल छोड़ के मृतक के नाम ले ले, पांच पवित्र स्थान के नाम ले ले, गया जी, प्रयागराज, बनारस, हरिद्वार, बद्रीनाथ। अपन गोत्र के नाम ले ले। तैं काला छुअत टमड़त हस, तिरिया कर ती ले। तिरिया भारी बस्सात हस। अपन हाथ में सिक्का लेके पिंड में अर्पण कर दे। देख ना, कब के उठा दो, उठबे नहीं करत हे, सुते हे। अरे, वो भगवान घर चल दे हे। त अकेला जाही? हमू मन ला लेगतिस, हमू मन जाते।